राम राम। बाहणां नै लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करियो। एक घर गृहस्थी के बारे में कहाणी सुनाऊंगी। देखो, सतजुग के चीज होवै अर कलजुग के चीज होवै। आज यू कलजुग का जमाना आ रहा है। सतजुग के जमाने में न्यू कह्या करदे, धी गूंगी अर गां जूंगी। बाप की बेटी गुदड़ा लपेटी, सोहरयां कै जाकै गुड्डियां सी बैठी। आज वो बहनों, ना तो ब्याहियां का बेरा, ना कुंवारियां का बेरा, ना बहुआं का बेरा। इस जमाने में तो बहू भी इसी लागै अर वे कुंवारी बेटी भी इसी लागै। क्यों? पहरावे खान पान का फर्क हो गया थोड़ा सा। तो पहले तो अच्छे संस्कार मिले करदे, इब रह गए टीवी देखणे या मोबाइल देखणे, और कोई बढ़िया काम नहीं रह्या। अच्छा, तो पहला तो कोई पढ़ावे लिखावे भी नहीं था ढंग तै, इब तो पढ़ी लिखी जावे। तो या पढ़ाई तो पढ़े तो पढ़े, दूसरी पढ़ाई भी पढ़े। भाई, सासू सुसरियां की जाकर सेवा नहीं करनी, जाकर उनके गेल्या लड़ना भिड़ना। तो सासू हो धर्म की माता, पिता हो धर्म का बाप। अपने माँ बाप पाप के, रुए धर्म के। तो इस जमाने में तो कोई सोचदा नहीं है बात। तो के करया काम, सासू तो फिर काम करदी अर बहू बैठी पिलंग पर। तो सासू कद लग देखेगी, तो वो लड़ाई करे करेगी। तो लड़ाई करेगी तो सासू काम करै, ऐ के बेटे भी बहू गेल लड़ै, वो सासू भी बहू गेल लड़ै, तो बहू होगी दुखी। भाई, के करूं? अच्छा खाणा, अच्छा पीणा, अर ठाली ऐश आराम की जिंदगी काटणी। तो बोली, "आज मैं भी ना बुढ़िया नै शब्द सिखाऊंगी।" तो अपनी सासू तै उल्टी सुल्टी बोलण लागी, खूब बोलै, खूब बोलै, सासू तै भी ऊपर लिकड़ गई। तो घर में दिन रात का बांस बाजण लग गया। चूल्हे की आग बुझ जे, घड़े का पाणी रित जे, तो उनकी लड़ाई नहीं बुझै। तो बहू तो के करा काम, ठा कै झोला अर अपने घरां चली गई। बाप तो बोली, बाप बोल्या, "ऐ बेटी, भतेरी न्यू क्यूकर आई?" अक बापू, आई के, रो रो के गल में घल गी। अक मैं नहीं उठै जांदी। अक क्यों? अक कोई इसा इलाज बांध जिसतै उनका सारा कुणबा खत्म हो जाए। मैं अर मेरा राजा, हम दोए जणी रवां ले मियाँ बीबी। राजी? के करै मुल्ला काजी। अक बेटी, क्यां तै? अक बापू, मेरे गेल्या तो दिन रात का कलगैण रहवै। तो वे बापू नै बेरा था, भाई, यो बहुत बढ़िया खानदान है, अर तेरी बेटी में कमी है। जब तेरी बेटी उरे भाभियां गेल्या दाइये लाए करदी, तो सासू कै जाकर तो क्यों नहीं लांदी होगी? देखो, अपने बच्चे कदी भी स्याद नहीं लेणी चाहिए, ना भी कसूर हो जद भी अपने बच्चा धमकाण का फर्ज है, यानी कि सासू सुसरे धमकाण का फर्ज नहीं। अर इब के करेंगे, ठावेंगे फोन अर दाड़ करेंगे, अर 10 आदमी जुड़ के आ जे और सासू सुसरे की बेइज्जती कर दे, उन्हें थाने में पकड़वा दे। तो पहले तो थाने तहसील कोई नहीं जाणे था, ज्यादा रोला हो जाता, जेड़ा पंच बैठे उठी अपना समझौता हो जाता। तो बाप तो सारा दिमाग लड़ा के अर बोल्या, "बेटी न्यू कर, तो नहा ले अर खा ले अर बस आराम कर।" अर मैंने सुनी तो थी, एक बाबा है स्योड़ा, अर वो इस काम नै कर सकै। अर मैं देखूं, मन्नै ओकड़ी पै गया तो, ऐ तो दूर 2-4 घंटे लागेंगे मेरे जाण में आण में। अक बापू, तो घंटे 10 लाग जो, अर करियो काम। अक अच्छा बेटी। जाके अर अपना चार भाइयां में बैठ के ताश बजाए बापू ने। बजा के ताश हो गए न्यू 4 घंटे, अर आंदी होणा सड़क पर एक पथरी ठा के ल्याया। पथरी ल्याया तो बेटी ने बोल्या, अक ले बेटी, मुंह तै तो बोल्या नहीं, उन्नै लिख के दे दिया बेटी तै, भाई बेटी, मैं अनबोल देऊंगा तेरे तै, अर तन्नै पथरी लेणी, अर लेके पथरी फिर मैं बोलूंगा, आ तो सुनेगी, तन्नै बोलणा नहीं। अक अच्छा बापू। वो पथरी लेके आ गया, बेटी ने लिख के दे दिया, बेटी ने वो पथरी ले ली। फेर बापू के बोल्या, सुणो बापू के शब्द। बोल्या, ए बेटी, ए मेरी माया, तन्नै एक काम करणा, चरखा कातदी रहिए अर अपणी सासू नै ठोसा देंदी रहिए। चरखा कातदी रहिए अर अपणी सासू नै ठोसा देंदी रहिए। तो चाहे तेरै कोई लठ भी मारै, तन्नै जद भी नहीं बोलणा। अर अपणी सासू तै, सुसरे तै आच्छा सांधा घाल दे, 5-7 किलो घी का, अर बेटी एक कटोरा सांधे का दे रे, एक कटोरा दूध का दे। अर अपणे द्योर की अर नणदां की इज्जत कर, उन तै कपड़े लत्ते धोए दे, टेम पे उन तै भोजन दे, जो स्कूल में जाण आळे स्कूल में भेज, घर के हों तो घरां राख। अर बेटी घर का कर, खेत का कर, तो तन्नै बोलणा नहीं। वे 1.25 महीने के भीतर सारा कुणबा अपणे आप खत्म हो जाएगा। बेटी तो खुश होगी, भई मर जाएंगे सारे। गई बेटी सासू कै, उसी टेम तो सासू जांदे अपणा पैठ कै आई, भई या कड़ै गई थी, अर इब आई, वा नहीं बोली कितनी। जांदे वा काम में जुट गई। काम में जुट गई तो एक दिन होया, दो दिन होया, चार दिन होए। सासू बोली, अक रे इसी तिसी, कोई मेरी बेटी नै कुछ कह दे, अर मेरी बेटी बरगी तो कोई बहू है नी। इतनी भाग आली बेटी मेरी, अर धन उसके मात पिता नै जिन्नै इतने बढ़िया संस्कार दिए। अक म्हारी बेटी हमनै नहाण नै पाणी देवै, धोए प्रैस के कपड़े देवै, अर मेरी बेटी म्हारे तै सांधा देवै, दूध देवै, इतनी इज्जत करै। अर मैं तो न्यू कहूँ, उसकी औलाद के खेड़े बसैं, उसके बाप की अर उसकी माँ के, जिसनै म्हारी बेटी तै इतने संस्कार बढ़िया दे के भेजे। तो सारा कुणबा उसकी इज्जत लग गया करण, बहू तो काम करै अर बोलै ही नहीं। तो जिस टाइम हो गया न्यू भई, यहाँ 1.25 महीना होण में एक दो दिन की कसर रह गई, उन्नै सोची, ओ तेरी का बतेरी, तेरे में कमी है, जो तो इतने खेल खंड्या री, अर तेरा तो परिवार बहुत बढ़िया। अर बोली, भाज ले अपणे बाप लोवै, के तेरा सारा कुणबा खत्म हो जे, फेर तो के उरै गोबर पाथेगी। वा तो छोड़ के सारा काम अर भाज ली। जाके बोली, काढ़ के मुंह में तै पथरी, अक ओ बापू, अक हाँ, अक लै संभाल तेरी या दवाई, अर मन्नै नी जरूरत, अर दी अपणे छोरे तै उल्टी, अर मेरे में कमी थी, मेरा सारा परिवार बढ़िया है, मन्नै किसी का कोई बुरा नहीं करना। अक अच्छा बेटी, अक ईब सुधरगी तो इब्बे बढ़िया। इतने में आगी एक पड़ोसी अंग छोरी, अक ए बेबे, तेरे गेल्ला तो होवै तो अक मेरे गेल्ला भी होवै। अक ओ क्यूकर? अक वो बंदे तो लड़ै तो लड़ै, मन्नै तो उस गाम के कुत्ते भी पाड़ै। बोली, ए जा री, मन्नै अपणा सारा कुणबा अपणा बणा लिया। अर तेरे पे बंदे तो अपणे बणे नी, कम तै कम कुत्त्यां तो अपणे बणा लेंदी रोटी गेर गेर के। तो उन्नै कह्या, भई देख, तेरी बेटी नै इतने बढ़िया संस्कार होए, अर आज दूसरे नै भी शिक्षा लग गई देण। बब्बो, अपणी बेटी नै कदी भी कोई गलत संस्कार ना दइयो, आच्छे दइयो, जिसतै बेटी आगै बसै, रसै, अर वो अपणे माँ बाप नै शाबाशी दिवावै, उनका दूध कदी नहीं लजावै। याही बब्बो मेरी कहाणी है। राम राम।